हेलो दोस्तों, नमस्कार। मैं सुनील कुमार और रउरा मन देखत ही कमट्रा king music YouTube channel. Kamtra king music YouTube channel में रउरा मन स्वागत है। आज मैं रउरा मन के देखाए कर प्रयास करत हूँ कि नागपुरी गाना कर शूटिंग कैसन होएला। एक बहुत ही बेहतरीन नागपुरी गाना कर शूटिंग हो है, उकरे वीडियो क्लिप में देखाए कर रउरा मन के प्रयास करत हूँ। और ई गाना में आवाज़ दे हैं शंकर सन्यासी जी और ये गाना बहुत ही अच्छा खासा चल है। इकर शूटिंग का लगे हो है रउरा मन के देखाए कर मैं प्रयास करत हूँ। ये गाना का रिकॉर्डिंग हो है राजेश राज एक का स्टूडियो में, जो कि राउरकेला RS colony में है। और बहुत ही बेहतरीन इकर में म्यूजिक डालल जाए है और ये गाना बहुत ही बेहतरीन है। रउरा मन यदि ये गाना के नहीं देखी तो शंकर सन्यासी यूट्यूब चैनल में जाके रउरा मन देख सकीला ये वीडियो के। ये वीडियो में हीरोइन में रोल दे हैं मिस माही बिराजो और रोहिणी रानी जी। बहुत ही बेहतरीन वीडियो बनल जाए है और इकर में शंकर सन्यासी और उनकर ग्रुप डांस कर हैं। और ये वीडियो में छोटकी बड़की का रोल है और बहुत ही बेहतरीन टाइप से ये वीडियो को बनाल जाए है। और गाना भी बहुत बेहतरीन टाइप से है, इकर में म्यूजिक भी बहुत बेहतरीन टाइप से डालल है। तो रउरा के मैं वीडियो क्लिप देखाए कर प्रयास करत हूँ कि वीडियो कर शूटिंग का लगे हुई रहे और इकर वीडियो अगर शूटिंग हो रहे तो उस लोकेशन है शंकर सन्यासी जी का गांव। और बहुत ही बेहतरीन टाइप से ये वीडियो के बनाल जाए है। तो रउरा मन एक बार ज़रूर देखो और समझे कर प्रयास करूँ कि कैसन हमार नागपुरी गाना कर शूटिंग होएला। बनल रहो वीडियो में और देखो वीडियो के।